We find ourselves in the heart of Kathmandu, a city pulsating with life today. But what about its origins? Our guide on this mystical journey is none other than a wise monk, a keeper of ancient tales. Meet Maila Bhikshu, who grew up in one of the Sakhwa communities, whose eyes have witnessed the passage of centuries. Today, he shares a story passed down through generations, a tale that unveils the secrets of the valley's creation. As Maila Bhikshu begins his tale, we find ourselves transported to the ancient landscape. Picture it, 2nd century, a time of mysticism and ancient rituals. As Maila Bhikshu guides us through the tale, we discover that the roots of Kathmandu go beyond conventional legends. The city's history is a living, breathing testament to the interconnectedness of culture and spirituality. And there you have it, the ancient whispers of the Kathmandu Valley's creation. A special thanks to Maila Bhikshu for sharing this extraordinary tale with us. अले न्हापालाक थन तसकं तसकं पुलांगु मन्दिर खः। अले आः थ्व जोगिनी मां च्वनाबिज्याःगु थासय् लाकिं ल्वहंतय् द्यःने तइस्याच्वंगु रश्मि पलेस्वां आकारपति पलेस्वां दौ जुयाच्वना का। अले उखे लाकिं बुद्धयात लाकिं तइस्याच्वंगु रश्मि पञ्चरश्मि दौ जुयाच्वना का। अले वसपोल जोगिमां लाकिं सुखावती भुवनं क्वहां बिज्यानाः थन थेकं चाःहिला स्वःबलय् लाकिं थन थें बांलाःगु खः धकाः सीकाः जि नं थन हे च्वना धकाः अन पलेस्वांखे च्वनाबिज्याःगु जुल का। अले उखे बुद्ध रत्न च्वयादी का। अले अय् च्वनाबिज्याःगु बखतय् आनन्द साथं च्वनाबिज्यात। अले लिपा तय् अनं लाकिं थन नेपालय् कालीदह दनि का। कालीदह दनि, अले लिपा तय् अनं लाकिं च्वंच्वं, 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 अले लुम्बिनी भगवान बुद्ध जन्म जुयाः, ध्यान जुति यानाः निर्वाण पद लायेगुपति आशिका यानाः बिज्यात। लिपा तय् लाकिं थन नेपालय् बिज्याःगु का। नेपालय् बिज्याःबलय् अले पुखू जुयाच्वंगु दु, हुंकन जामा च्वः का। अन 500 म्ह भिक्षुपिं मुना वयाः जामा च्वःलय् ख्वाः सिलाः लिहां वन का। हानं लिपा 1 वर्ष वःबलय् लाकिं हानं पुच्वः का। अन लाकिं ख्वाः सिलाः लिहां वन का। अले लिपा तय् उखेपति उपछन्दी धाःगु थासय् लिपा हानं अथे 500 म्ह मुना नेपालय् वःबलय् लाकिं ख्वाः सिल, अले जुल का। अले लिपा तय् अन ला तसकं तसकं ज्ञान बांलाःम्हसिनं सकि छगः वांछ्वया तय्‌कल का। सकि छगः वांछ्वया तय्‌कल, अले लिपा तय् 1 वर्ष पछि व सकि लाकिं पलेस्वां बुया वल का। पलेस्वां बुयाच्वन, अले एक हात जति पञ्चरश्मि स्वयम्भू दु का। आः दथुइ वनाः दर्शन यायेमाः सु? ख्वाः सिलाः वन, लिपा तय् हुंकन ल्हासापाखे स्वयाः महामञ्जुश्री गुरु बिज्यात का। अले बिज्यानाः लाकिं महामञ्जुश्री गुरुं लाकिं दय्‌काः स्वयाः चाःहिला स्वले थन बंगय् पाखे क्वथ्याः सीकाः, अले थन मांयाके लाकिं तसकं तसकं बांलाःगु बिन्ति भाव यानाः मांयाके खड्ग कयाः, हुंकन गदा उखे बंगय् पाखे गनं थें मस्यू स्वथय् ल्वहंया पार तछ्यानाः लछां छ्वः का। लछां छ्वत, अले लिपा तय् काली नागराजा, कुशिक नागराजा, बासुकी नागराजा, तक्षक नागराजा, कुलिक नागराजा, न्हय्‌म्ह नाग बास यानाच्वंगु दु का। अले थ्व लछां छ्वत, जिपिं गनं च्वने, आः छिमित धन्दा काये म्वाः, जिं थें दये हुंकन तःदः का च्वभालय्। अन च्वनाबिज्यात, अले थन वः लाकिं झारपात फुक्कं चुइकाः यंकल लाकिं स्वयम्भू द्वचिंगः लात का। अले लिपा तय् पलेस्वां व ह्वयाच्वंगु दु। पूर्वं हावा वया लाकिं बिस्तारं गुतला स्वयम्भू लाःगु का। स्वयम्भू लात। अले लिपा तय् झी मनूतय् लाकिं 1000 दँ आयु दबलय् शान्तिकर आचार्यं लाकिं लिपा थ्व पलेस्वां छि हे भागि धकाः क्वय्‌निसें बांलाक जग दाना हयाः तसकं तसकं मेहनत यानाः जग दानाः व तुयु ग्वलखय् लाकिं पलेस्वां दु का उकी। पञ्चरश्मि स्वयम्भू दु का। अले व देगः दाने धुंकाः तले गजू तयाः मिले यात। अले पश्चिमपाखे अमिताभ का, उत्तरपाखे नारायण तथागत का, पूर्वपाखे शाक्यमुनि का, दक्षिणपाखे रत्नसम्भव का, अमोघसिद्धि, आदि अवलोकितेश्वर तयाः स्वयम्भू दय्‌कूगु का। व स्वयाः नं थ्व पुलांगु का। थ्व रत्न चैत्य थ्व पुलांगु का। अले अय् जुयाच्वन, च्वं, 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 अले लिपा तय् मां लाकिं अपाय्‌थाय् च्वं, च्वं, अले अन गुफाय् लाकिं मांया लाकिं मुलुक ध्यान यानाः जप यानाच्वंगु दु का। च्वंबलय् लाकिं अले व हे मनूया रूपय् मां नं स्वः बिज्याःगु का। स्वः बिज्याःबलय् अले थ्यंका स्वल, अले मांयात ला खँ तसकं तसकं हे बांलाकाः मनय् न्ह्याइपुसे च्वंकाः त्वःतल छगू ब्वनाः न्यंकल का। न्यंकबलय् हे भक्त मचां, छ थनंनिसें छंगु नां ला खँ बाचाश्री बज्राचार्य जुल, छं ब्वंगु खनाः जि साप हे खुसी जुल। छंगु नां बाचाश्री बज्राचार्य, थनंनिसें छं जितः नित्य पुजा यायेमाः छ जुल धकाः नां तःगु का। अय्‌नं नित्य पुजा च्वं च्वं आः बांलाक वर्ष वन, अले लिपा वर्ष वनालि, अले अनं ला जोगिनी मांनं बांलाक बिचाः यानाः अले बिचाः च्वं च्वं अले लिपा मां छकः अन बुँइ मन्तुरय् वन विहार चाःहिउ जू का। चाःहिउ बियात धुँयात, भालुयात, सर्पयात, झ्याङ्गापंक्षीयात अमिगु भाषां खँ ल्हानाः अमित नयेत्वने बियाः वां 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 मन्तुरय् थ्यन का। मन्तुरय् थ्यंबलय् पुखुली ला खँ वसपोलया तिसा छगू, नागकुण्डल तिसा कुतः नं अन ला खँ ल्वःबिया वल, मणिकुण्डल धकाः नां तया खल का। अले अन अय्‌जुल, अय्‌जुयालि अले लिपा थन ला वःवं वःवं, अले लिपा अन अखे गुँइ दुने का। भचा गुँइ दुने वनेमाः का। तःधंगु पति वलांगु सिसिमा छ्वं दु का। अले अन ला खँ मांनं ला खँ झी मचा सृष्टि वासः थ्वँ ताःगु का। अले थन गुरुजुयात धाल का, छ अन मचा छम्ह सृष्टि जन्म जुल जुइ, छ वनाः काये वा हुँ धाल का। अले लिपा गन मां धाः, अन गुँइ जन्म जुल जुइ धाल का। अले थन नित्य पुजा धुंकाः, भोग छाये धुंकाः, गुँइ स्वः नं, उखे स्वः नं मरु, उखे स्वः नं मरु, उखे स्वः नं मरु, उखे थ्यंकाः स्वःबलय् मचा ख्वसलय् दय् धाः। थ्यंकाः स्वल, अले मचायात ला खँ सिमाया ह्वयाः ला खँ कस्ति तिकि तिकि वयाः म्हुतुइ लाःसा मांनं दुरु तिकि नं सुंकाः च्वनी, मनूतय्‌के ल्हाः फताफत संकाः सुइनेत लछिना हं। अले वयात बांलाक नाइगु कापः खतय् थन हल। का मां, जिं काये नं का। अब त थन ला खँ नके त्वंकिया सिने कने, वया नां खँ जोगदेव बज्राचार्य का। वया नां। अय्‌नं नित्य च्वं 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 अले लिपा का जोगदेव बज्राचार्य थन ला खँ नगर छगू दय्‌के माल धाल का। अले गय् यानाः दय्‌के मां जिं मसिया धाःबलय्, च्यागू त्वाःति, प्यंगू चलन्ति देशय् चाःहिके वयाः ततःधंपिं ला खँ बांबांलाःपिं भिंपिं मनूत हयादी धाल का। अले गांगल, पांडुवा, तुछेबा, अज्याःपिं ला खँ भिंभिंपिं मनूत दयाः थाहां देश दय्‌कल का। देश दय्‌कल शंखपुर राजा का, शंख आका दु का। अले यानाः च्वं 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 आपालं वर्ष वनालि अले लिपा अन वया गुरुजुयात धाल का, ए गुरुजु, आः थन देश दय्‌के नं मनूत नं दत, आः जिगु जात्रा छगू दय्‌के माल धाल का। ए मां, जिं मसिया प्रभु, गय् यानाः दय्‌के मां धाल का। अले थन ला खँ एकाजाति बुद्धिमाता म्हसीका मजू लुँया मूर्ति छगू दय्‌की, अन सिंगलि ब्यांगलि दय्‌की, अन चिबाः छगू चैत्य छगू दय्‌की, अले अन ताकः प्यंगः तयेगु, तुसि निगः तयेगु, न्वँ स्वंगः तयाः विमान तयादियाः उकी बांलाक खेपतं जुयाः कुबिया जात्रा यायेगु धाल का। अले अय् धाःबलय् ला खँ, अले व देशयाम्ह मनू जुजुयात धाःबलय् ला खँ, ओहो, का गुरुजु, थ्व याकनं हे याये माल, आशा थ्व ज्या याकनं हे याये माल गुरुजु धकाः व साहुनं ला खँ माक्व सामान हयाबिल का। हयाबिल तयार यात। अले लिपा यात ला खँ बांलाक बिचाः यानाः गुरुजुं पुजा याकाः बांलाक बिचाः यानाः जात्रा यानाः यंकल। अले कुबिया यंकल। अले आकाशय् च्वंपिं 33 कोटि देवतापिन्सं ला खँ स्वांवां गाकाच्वंगु दु न्हापा जात्राबलय् थन। यंकल। अले प्यंगू थाय् दु का। अले यंकाः प्यन्हु तक सत दुने तयेगु, प्यन्हु लिपा हाकनं मू जात्रा धकाः खतय् च्वयेगु, देशय् चाःहिकेगु, उबलय् जि क्वहां वयाः राजायात दर्शन बिये हं, ह्याउँखा महाजनं धायेबिल। अय्‌नं दर्शन यानाः किबु छाय्‌काः तसकं तसकं बांलाकाः मनय् याउँसे च्वंकाः खँ दु का। अले च्यागू त्वालय् निगू त्वाःय् छगू जात्रा, निगू त्वाःय् छगू जात्रा का, अय्‌नं ता दु का। अय्‌नं जात्रा दय्‌काः अले द्यः थाहां बिया ला खँ, लसकुस यानाः ला खँ, थन थन सय्‌बय् नकाः न्ह्याइपुसे च्वंकाः असलादे झीत मंगल यानाः सुखावती बुनय् तःधंच्वंगु दु का। अय्‌नं च्वंगु दु। अले थन ला खँ जि मसिया, अले थन ला खँ तले ला खँ झी अथे आकाशयापिं दांकिपिनि वया, आकाशयापिं दांकिपिनि अप्सरापिं ला खँ म्हसीका महाजन नाप खँ ल्हानाः थाज्याछेँ तान दु। तान दु, जि जन्म हे मजूबलय् खँ थ्व, अले लिपा बुरापिं न्ह्याः खः, थाहां दु खँ व मन्त। अले लिपा सय्‌तय्‌सं न्यंगु का जिके। अले तान दु, व तांया थन झिंन्हय्‌त छकः पत्ता छायेमाःगु ज्या दइ, उकिया थाज्या थाय् ला खँ न्हिछिया निलावं निलावं थाज्या थाइगु दु हं। आकाशय्‌पिं दांकीपिं वयाः मांनापं खँ ल्हानाः तां दु। अय्‌नं ला खिं 15 दँ छकः लामपुं छाय् यां व रंग फुकां सिला छाय् मेगु रंग पाना ला खिं तसकं तसकं न्यम्ह यानाच्वंगु थाय् खः। आः थौंकन्हय् मन्त धाःसा ला खिं नु हे वये ज्यू मखु साहुजी। थःत बिज्ञातं मांयात हे काय् मचां दया माया मया, माया ला खिं, अले ब्याहा यानाः ला मस्त मरु मरु, स्वता पिता काय् मचा दइ, व काय् मचा तःधिक जुल ला खिं मांनं ला खिं खि कयाः, च्व कयाः, हरेक वयात बिचाः यानाः ग्वतुइगुली, मि पुइगुली, क्वाःगुली कुरानी हरेक बिचाः हुर्कां तल। तःसां नं अले लिपा तय् वं न्ह्यागु हे अपराध याःसां नं जि हेरामा काय् धकाः मांनं ला खिं बिचाः यानाः वयात हे पोष यानाच्वन। व थें नं तुं झी मेपिन्सं न्ह्यागु हे अपराध याःसां नं मांनं ला खिं सह यानाः झीत हे उद्धार यानाच्वंगु दु का। व झीसं प्रसाद काये मसः का स्व। नमस्ते खला साहुजी। झीसं प्रसाद काये म्वाः। आः थन ला खिं जिं थन च्वनाच्वंगु ला खिं जि थ्व वसं पुनाः 56 वर्ष दत। न्हापा ला खिं जिं थन न्हाखं क्वाति नयेन का, न्याला खुला तक। दान याइपिं मनूत मरु का, गुरुजुपिं च्वनाच्वने पाप। अले दान याइपिं मनूत मरु, अले लिपा तय् अथेका चाःहिउवनीबलय् आः नयेत थिक जुयाच्वंगु दु। आः थ्व माया प्रसादय् मन ज्ञान जुयाच्वनागु ला खिं सुखा सबै चबुइ दुःख मरु का, मन उलि तक याउँसे च्वंका च्वने दउ थाय् का थ्व। प्रसाद काये मसः। आः झी ला खिं मन ज्ञान जुइगु खला। मन ज्ञान जुयाः ला खिं सुयातं अपराध मयायेगु, नुगलय् मस्याकेगु, कसं नुगलय् स्याका धाःसां नं व नाप जलसर यायेगु मखु। मेपिन्सं छगू निगू ज्या स्यंकाब्यूसां नं व नाप थथे ज्या स्यंकाबिल धकाः व नाप हाले मखु। छु जुल धाःबलय् न्हापा न्हापाया जन्मया अहंकारं वय्‌कःयात पिहां वःगु जुयाच्वन का। न्हापा न्हापाया जन्मय् झीसं ज्या स्यंका वयागुलिं व हे पापं झीगु ज्या स्यंका ब्यूगु जुयाच्वन का। झी ला खिं व खँ मस्यू, ए, जितः मुन्नुक स्याका धाइमा थथे ज्या स्यंका बियाः झी ला खिं ज्वःसना हावनी, हावनीबलय् छु जुयाच्वन, झी मन ज्ञान जुयाच्वन, मन ला खिं वय्‌कःया नोकर च्वन का झीपिं स्वयेसं। अथे हालेबलय्, हाले मज्यू सुंकाय् च्वने मदु, सुंकाय् च्वनाः वयात हे बांलाकाः बिन्ति भाव यानाच्वन धाःसा झीत ला खिं माया प्रसादं झीत उद्धार मवंसे मगाः। ज्ञान थ्व का, स्वयेसं। वसपोल ला खिं मञ्जुश्री आकार नं वसपोलय् खः, खड्ग जोगिनी साक्षात खः, वज्र जोगिनी आकार नं खः। वसपोल आर्य तारया आकार नं वसपोलय् खः। भद्रकाली, निर्वालाई, उकिया आकार नं वसपोलय् खः। उ लान्तरयात छौ छौ तत्कां तत्कां याना ला खिं थासय् मन्दिर थें याना तया ला खिं वसपोल मां हे खः। कालीया रूप ज्वना बिज्याःम्ह नं वसपोल मां हे खः। भद्रकालीया रूपय् बिज्याःम्ह वसपोल मां हे खः। धुम्बारया नं वसपोल मां हे खः। मेपिन्त रक्षाया लागि रूप कया कया मां बिज्याना च्वंच्वंगु जुल का। गांगल, पाण्डुबह, सानुबह, किताब जक न्हय्‌गू गांयागु, न्हय्‌गू गांयागु ला खिं भिंभिं भिंभिं मनूत ल्ययाः तःगु का थन। न्हय्‌गू सात गाउँया मनूत दउ देश जुयाबलय् साखु धाउ का। व का। सात गाउँया मनूत दउबलय् साखु धाउ का थन। अले शंखरापुर का, शंखया आकार दु का देश। अथे। अले व लिपा का, लिपा ला खिं अन अथे बंगय् वन, बंगय् ला खिं स्यंके धाःबलय् अले करुणामय जो। शंकराचार्य। वम्ह ला खिं अले थ्व वल, जितः थाहां महादेव दिशां दिकातादी, अले छुं याइ मखु धाल हं। स्यू ला, पाण्डुबह दिना। अले महादेव व छुं मयाः हं। अले अनं लिहां वया ला खिं स्वयम्भू वन, स्वयम्भू नं थथे मिले मजू, वन थथे मिले मजू, वन थथे मिले, अले लिपा तय् थन वल ला खिं व गुफाय् च्वंगु चिबः ला खिं भ्वपुका दाय्‌कूगु का वं। शंकराचार्यं भ्वपुकागु का। व का, उकिया चिन्ह व का। बुद्धगया, सारनाथया चिबः स्यंका वःम्ह नि व। स्वयम्भू नं यक्व स्यंकूगु दु ला? खः या। व नास्तिक नि। शंकराचार्य वयासांनिसें हिंसा दु का थन, नत्र मरु हिंसा। थन मरु। व वसांनिसें हिंसा दय्‌कातःगु। नत्र थन हिंसा मरु। मरु का थन। मांनं ला खिं अभय जक दया माया दया मनय् याउँक झीत सुख दुःख, आः झी मन प्रसाद काये मसः। थ्व ज्या याये मानि, व ज्या याये मानि, थथे याये मानि, अथे याये मानि धाइगु मनूतय्‌सं झीत माःगु धर्मया धनखय् सिकय् झी मन तयाः बिन्ति याये माः, खः ला मखु? व याइ मखु, व गुण थ्व गुण म्वाः मरु थासय् मन बम्म जुयाच्वंगु दु, छु यायेगु का? खः ला। आः झीसं मनुष्य जन्म जुयाः ला खिं धर्मया धन कमय् यायेगुली, खः ला, पुण्य भूमि यायेगुली, बांलाक मन विचार यानाः, स्वचित्तं च्वनाः, छुं हे दुःख सिया मयाका च्वने दउ जीवन का थन। थ्व खँ ल्हाये ज्यू हे मखु, नां हे मरु मनूतय्, राक्षस ला दैत्य ला मनूत। नुगः हे वये ज्यू मखु, छु यायेगु? व फंपिं नं वसः माया खः खला। अले वज्र अन मन्त्रलाखें वज्र वागय् संकष्ट परे जुल। अले मां बिज्यानालाखें मन्त्र बांलाका बिज्यानासां वज्र नरकय् च्वंपिन्त ला उद्धार याना बिज्याःबलय् वज्र जोगिनी धाःगु का फंपिं। ए, झी खतःयोगिनीया केहेँ मचा मखु? मखु। केहेँ, तःकेहेँ धाइ वज्रयोगिनी? अथे का, अन हे माः केहेँ, थन हे माः तता धात्थें मखु। वसपोल व हे छम्ह। किताबय् दु थ्व खँ। वज्रसत्व बुद्ध भगवानत, जोगिनी मांत, अमिताभ तथागत धाः खला। वसपोल व हे छम्ह। सुं हे मखु मेपिं। उकी झी दुरुखय् दुरु मिले जुइ थें, लखय् ल मिले जुइ थें तुं शून्यताया ज्ञानय् झी पश्चाताप च्वनेमाःगु दु। व का, थ्व किताबय् दुने धाःसा का साहुजी। गुब्सं बांलाःगु खः। अन स्वयम्भुइ च्वंम्ह जोगमणि गुरुजुया छेँपिसं, जोगमणि गुरुजुं छापा याःगु थें, अले व किताब स्वयाबलय् लाखें अन स्वयम्भुइ च्वंम्ह शान्तिकर आचार्य, थनयाम्ह बाचा श्री बज्राचार्य धाः, गृहस्थी व्यवहारय् च्वंपिसं लाखें गुलि गुलि व्यवहारय् तयेगु सनं उलि उलि हे थन झीत नेपाल लाखें सुखावती भुवन याना ताय्‌कागु दु का। स्वयेसं। अले छु याये खला। व पश्चातापय् झी मन मलाः, व हे ज्ञानय् पश्चाताप च्वन, छुं हे दुःख मरु। उलि तक सुविस्ता वः का। स्वयम्भुइ बज्राचार्य धाइ, सु बज्राचार्य धाइ? जो? स्वयम्भुइ बज्राचार्य? शान्तिकर आचार्य। ल्हाः लिकनादिसँ, ल्हाः लिकनादिसँ। शान्तिकर आचार्य। वय्‌कःया सन्तानपिं दनि अन? उलिमछि वर्ष दत, गय्‌सिके। बज्राचार्य? शान्तिकर आचार्य। शान्तिकर आचार्य। उलिमछि वर्ष दत। अन शान्तिपुरय्। शान्तिपुर। शान्तिपुरय् जि न्हापा दुने छकः स्वयां लाखें अन भिक्षुत च्वयातःगु दु। दुने, अले दुने लाखें न्हय्‌बा तं दु हुँ। तालं ग्वयातःगु दु, झी दुने नं मज्यू। अले व शान्तिपुरं गन पिचाकेगु? पिचाइ मखु। हजुर। पिचाइ मखु। अन लाखें पराक्रम दुम्ह दु का। अले आः चाहिँ ज्ञानया खँ खँ वल खला। अले अन छु धाःसा अले छम्ह विद्वानम्ह छम्ह अन शान्तिपुरय् स्ववांगु दु। अले वय्‌कःया लाखें लिसेसे वांगु दु। अले व शान्तिपुरय् तसकं विद्वानम्हसिं लाखें जितः छगू नये हःजि धाल। आः जिं थन नयेगु चिज छुं हे ज्वना मयाःम्ह जियागु छु धाःसा न्ह्यागुसां छगू बिया हँ धाल, नयेगु छुं हे मरु। अले छकः कयाः वयाच्वन, व छं जक व ता, वसां जिं नये हँ धाल धायेले वयात लाखें माउ थेका बिचाः यानाः विद्याया काथं लाखें वयात माउ यानाः नल। नया लाखें आः थ्व मचा लाखें राक्षस कुलय् जन्म काः वनी। अन जन्म काये लाखें अले लिपा थन हे बिज्याइ तिनि, धन्दा काये म्वाः धाल अन विद्वानम्हसिनं। सिला। अले अय्‌जुल जुया लाखें का धकाः च्वन। अपिं पराक्रम क्यने फ्वंपिं खला। धाःबलय् धाःथें यःबलय् यःथें याये फ्वंपिं सुखावती भुवनया थाय् क्यने फ्वंपिं अपिं। अले लिपा ते अन अय्‌जुल अले थन लाखें झीत नेपालय् अन्न मरु का, मरु, अले लिपा ते वा मरु, अन्न मरु, अले लिपा ते, अले अन छम्ह सुया थें मस्यू साहुया म्ह्याय्‌मचा छम्ह ख्वाय्‌च्वंगु दु हँ। ख्वाय्‌च्वंगु लाखें न्ह्याक्व दीक्षा मजू, अले सदां ध्वाँयात बियाछ्वयेमाल धाल। अले ध्वाँयात, अले व मचा, अले लिपा ते छकः जितः, अले अन बहनी लाखें यक्व ध्वाँ वल। अले ख्यःसा म्वाः, अले छय् ना, छं थां छुं बिया धाःगु दे, जिं मचा छं बिया धयागु खः। ए, व हे का, व मचायात लाखें स्वयम्भरया ध्वाँयात बियाछ्व ला। ध्वाँयात स्वयां बियाछ्व, अले ध्वाँ पहलय् दुताय्‌कल यंक लाखें लुँया दरबारय् नारायण द्यः। नारायण द्यः। असा अय्‌नानि आः थन छगू झीत वा मरु, जाकि मरु, जाकि छगू फ्वने का धाल। धाल, अले लिपा ते जाकि मरु थें फ्वने का धकाः वा बिल, वाया दुने जाकि मरु। अले थ्व मरु गय् धाल, थ्व हे जि मफया हँ, थ्व जाकि दय्‌केगु जि मफया हँ। जिमि गुरु करुणामय दु हँ। जि मफया हँ थ्व। अले अन हाकनं, अले ख्वपयाम्ह असिं ज्यापु, यलयाम्ह जुजु, येँयाम्ह गुभाजु। अपिं स्वम्हं वनाः अन यक्षिणी थासय् करुणामय काः वं का। धनसम्पत्ति ज्वनाः काः वन, काः वनाः लाखें सरासर वं, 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 वं। अले व गुरुजन लाखें मुस्यायागु, जाकियागु, बजियागु लाखें दुगुचा, सां, म्ये च्वले फइ सृष्टि यानाः वन का। वं, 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 वं। अले बता नागराज छं च्वंच्वं दु। जिमित वाने वया, जिमित लं त्वःताब्या। त जिं खँ न्यना त्वःता मखु। छन्त खँ न्यना कासा अले नागराजायात मा चिरिं चिरिं तःधिकः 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 गुलि तक चिरिं चिरिं साङ्गु थें याना क्यन। वयात काचाक्या बताखे तल, त्याले जि तिर्यक योनि जन्म जुयालाखें गज्याःगु दुःख जुल, जितः सास कुना सिन, जितः लिकया बिया। जिमिसं धयागु खँ छं न्यनासा, लिकया नुसा न्यने मखु। तर सत्य स्वक कबय् दका। का सारा अले अन करुणामय कं थें सरासर वन, व खुसि छगू छेँय् जू दु। अनलाखें तःधिक जुया पुल जुयाबिल हं। अले अन पुलय् तःधंगु छकूचा छुप्यं दुबलय् खुसि ला जीर्ण जू हं। अले अनलाखें सरासर वां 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 व नागराजालाखें राक्षसया प्वाथय् दुहां वना, तिं तिं न्या व नागराजा प्याखं नुले राक्षसलाखें सिमा थें प्वाः स्यात हं। संकष्ट परे जुल हं राक्षसयात। अले बाते गुरुजनलाखें मे नं नकल, दुगु नं नकल, नक, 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 नक वन। अले नक, अले वयातलाखें प्वासा नं लांकाबिल हं। छगू फ्वं धाल हं। जिमित छुं हे म्वाः, जिपिं परोपकार यायेत वयागु, जिमिके छुं हे म्वाः धाल हं। छगू फ्वं धाल हं। जितः तसकं तसकं दुःख, छगू फ्वं, दुःख तल छगू फ्वं। म्वाः, जिमित छुं हे म्वाः। जिपिं परोपकार यानाः सकसितं उद्धार यायेका वयागु हं। छता फ्वं धाल हं। उलिमछि धाल, खः धाल हं। कासा अय्सा, अमचं न्ह्यासम्म काय्‌या दक्वसिया कान्छाबा काय् छं बिया धाल हं। ओहो, मखु म्वाः फ्वं, मेपिं फ्वं, मेपिं सुं हे म्वाः। थ्वसं बिसा काय्‌या नसा म्वाः। का, पुता वचन वन, सत्य कबल वन। का पुता छ वयेबलय् लाखें ल्याहां वयेबलय् ला म्हस्यू धकाः थासिं पु बिया भ्वला वना बिया हुँ, सिमा लां स्वयेत। गुरुजनलाखें मन्त्रं बुका सिया वल ला। मन्त्रं बुका सिया वल। अले अन वल, अन बसिलां थ्यंले करुणामययात यंकल हं, अमिसं। यंकल, आः छु याये वा, झीसं छु याये धाः। ए, अथे मखु गुरुजु, झी धिबा खर्च मन्त, धिबा भचा खर्च कयानमाल धाल। ओहो, आम तापाः ज्या तिनि साहुजी धाल। अले छाय् मन्त्र तन्त्र यक्व दु हं। हनं गुफा च्वनाखें लछि ला च्यान्हु ला ध्यान जोग यात हं, याबलय् पास जुया वन हं। अले वं लाखें अन करुणामययात स्वां थ्वःम्हय्‌सित लाखें हाकु मणि छगू ताय्‌कल हं। अले गुरुजनलाखें, गुरुजनलाखें बांलाक बिचाः यानाः जप याइ हं, कलशय् भमाया रूप कयाः कलशय् वइ हं। गुरुजुया न्ह्यः वइ हं। गुलि न्ह्यः गुरुजु? अन थें न्ह्यः वय्‌कलं नं छं न्यंके फइ ला साहुजी? आः न्यंक वा न्वंक छकस्यां आइ मन्त धाः। अले काका जिं न्ह्यः, अले व याइ हं, बोला, अले दुहां वलाखें व न्ह्यः वल, अले चुलां छकः ख्वात हं, काचाक्क केसली देछुल हं। अले व केसली हयाः उकी करुणामय मूर्ति तयाः तयातःगु धाःगु का। अय्‌नं मूर्ति दय्‌काः तयातःगु धाल। अले किताबया खँ स्वयाले उकी नं पाःगु दु। किताबय् लाखें करुणामयया फुर्सद हे मरु स्यू। थन जोगिनी मांया अथे करुणामयया लाखें फुर्सद हे मरु। ओहो, तसकं तसकं प्राणीपिन्त उद्धार यानाः बियाच्वंगु दु स्यू। झीया मांया दुःख स्वयेले, झी करुणामयया दुःख स्वयेले झीया मांया मुलय् म्हिता नयाच्वंगु दु का झीपिं। अय्‌सा अमिगु दुःख स्वये, अमिगु गुपाय्‌चा दुःख स्वयाः प्राणी उद्धार यानाच्वंगु दु। उंका लासपाकु सः दय्‌काः मन्दिरय् बिज्याःगु। बिज्यात अले अन लांलाखें थेकासा पुखू जुयाच्वंगु दु, चाःहिला स्वयाः उंका क्वथ्याः सीकाः अले मांयाके लाखें बांलाक बिन्ति यानाः खड्ग फ्वना काःगु का। अले ल्वहंतय् पहाड तछ्यानाः लछां छ्वःगु का, व का। आः जितः माइला भिक्षु धाल कि, संकुवामा माइला भिक्षु धाल कि सकसिनं स्यू, जिगु नां लाखें जातक इन्द्रलाल का। जिगु नां लाखें इन्द्रलाल, मेसं मस्यू, जातकया नां इन्द्रलाल, अले माइला, संकुवामा माइला भिक्षु धाल कि सकसिनं स्यू का। जितः न्हापांनिसें थ्व वसं पुन्हि साप लहर स्यू, आः व किताब स्वयाबलय् नि, हरे गपाय्‌चा बांलाःगु खँ दु। थ्व वसं पुन्हिबलय् संसारय् उद्धार जुइगु ज्या दु, थुके मन ज्ञान जुयाच्वने गपाय्‌चा बांलाःगु प्रसाद दु। ओहो, आः थ्व मस्यूपिन्त थ्व खँ कने ज्यू मखु। थ्व कवचं तियाः आकाश तयेगु गन तक दं धाके जू तक लाखें प्राणीपिन्त लाखें उद्धार जुइगु धर्म खः धकाः किताबय् दु, थ्व खँ प्रज्ञा पारमितायागुलिं। ओहो, अन्त धन्दा हे मरु ज्ञानयागु खँ। ज्यू भिक्षु। थौंया लागि थुलि।